और हमारे चितरंजन धर्मगुरु जो है, उनके अंदर एक आध्यात्मिक ज्ञान है। धर्मगुरु होना छोटी बात नहीं है। उसके अंदर जो, उसके जिगर में जो आध्यात्मिक ज्ञान होना है, वो सबके पास नहीं होता है। हमारे झारखंड में बहुत ऐसे गुरु हैं, लेकिन कोई ना कोई किसी ना किसी अपना स्वार्थ के लिए है, लेकिन ये निस्वार्थ भावना से जिस तरह से मतलब अपने समाज में कार्य कर रहे हैं, इसीलिए सभी समाज के लोगों से मेरा अपेक्षा रहेगा कि चितरंजन बाबा को अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु का जिस तरह से पद मिला है, उनको पूरा झारखंड में हम लोग सम्मानित देने का काम करेंगे। तो ई लेखा धर्मेसिन सारना एड़पा नू इन्ना बरचका रअनर, इन्ना तारीख हेको 21/8/2026। ई दव बेड़ा नू प्राकृतिक ही स्वभाव के अनुसार प्राकृतिक ही फल धरआर की धर्मेसिन याद नना लक्कनर और आशीर्वाद नेआ लक्कनर कि हे सत धर्मेस, बाके हे सत धर्मेस, हे सत धर्मेस, एम प्राकृतिक ही पुजारी आदिवासी सरना धर्म नू विश्वास नन्दम, चाला आयोन विश्वास नन्दम, एम्है विश्वासन नीन और शक्तिशाली कमके, एकअम भी दुख मनो, तकलीफ मनो, आलोचना मनो, निंदा मनो, शिकायत बरो, केबोर, दुख तकलीफ बरो, अन्नु हूँ एम, अन्नु हूँ एम विचलित मल मनो, एम निष्काम भक्ति ननो, निष्काम भक्ति ननो, निष्काम भाव रओ, एम बिना लोभ लालच गही, बिना हिसका पुटंगा गही, धर्म गही डहरे नू आगे परदोम, अन्ने एमा गे प्राकृतिक गही शक्ति चिके, प्राकृतिक गही आशीर्वाद चिके, हे प्राकृतिक गही पुजारी, प्राकृतिक गही फल धरआर की आशीर्वाद नेआ लगदम और चाला आयो पूरा विश्वास नना लगदम। दुख तकलीफ मनो, परेशानी मनो, कोई भी कष्ट मनो, दिक्कत परेशानी मनो, एम निंग्है शक्ति याद ननो, निंगन याद ननो, एमा गे सुख शांति चिके, एम इन्नन्ती प्राकृतिक ही स्वभाव नू रओम, एमन ने हूँ दुखी नना पोल्लो, एम्है रोग दुखन तरकोटी ननके। जय प्राकृतिक। फल को ऊपर रखा हाथ में, ऊपर करा हाथ के। प्राकृतिक फल पकड़ लो, फल पकड़ लो। हाँ, फलन एदा, होरमा फलन एदा। फल के दिखावा, फल के दिखावा ऐसे करके। जय जय प्राकृतिक, एम होरमा प्राकृतिक ही पुजारी, एमा गे प्राकृतिक ही शक्ति चिके, एम इन्नन्ती नेकन हूँ डायन बिसाही मल बओम, दुख तकलीफ मनो, निंग्है शक्ति याद ननो, सिरसिता कपड़ा लत्ता गही अम्मे ओनो, अम्मे गने एम्है दुख तकलीफन तरकोटी ननके, हे सत धर्मेस, हे सत धर्मेस, हे सत धर्मेस। हे प्राकृतिक, हे प्राकृतिक। हे प्राकृतिक। हे प्राकृतिक शक्ति सवंग चिके धरमे। प्राकृतिक शक्ति सवंग चिके धरमे। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। जय प्राकृतिक। एमा गे शक्ति चिके। एमा गे शक्ति चिके। एमा यारा जी मेना सत धरमे। एमा यारा जी बरो, निंदा बरो, एकाम भी दुख तकलीफ बरो, एम अन्ने हूँ विचलित नना पोल्लोर, अन्ने मा गे मन तन से शक्ति चिके। चलो, फल का अपना धरा, हाथ नीचे रखा, करम डंडी मनो ओन्टो, सत्तो गुतनी सत्तो, भैया पिंकी शुरू। तो रखा और आँख बंद करके भजन गाना हो, है ना? करम बाबा का आशीर्वाद मांगना हो, सब आँख बंद करके ताली बजाते हुए, है ना? जय धर्म। जय धर्म। जोर से, शाबाश।